हाँ, बस बढ़िया, तू बता। आऊंगी घर नै। ए ठीक सै, इब आऊंगी ना जब जरूर मिल के जाऊंगी। पिछली बार तो तू आए ना रही थी सासरे ती, काकी नू बोली 2-3 दिन में आओगी बेटा, मन्नै जाणा था जरूरी। के करूँ, तो उरा काम कोनी बणदा इस बुड्ढी पे। ननद का इब्बे तो ब्याह होया है, इब तो ही बुलाण लाग जाऊंगी फिर। और पहले तो कर लिया करती, जब म्हारे आ जाया करती, मन्नै के। आए के करे सै, गेट खुला पड़्या अर स्यामी बैठी तू। एक बार रुकिए माँ, तू नू तो देख लिया कर, फोन चालू है, भाव कोई बोलण लाग जा है। फिर फोन चालू हो तो बेटी मैं बोल नहीं सकती? एक गेट खुला पड़्या, आणिये जाणिये के कहेंगे? किम तो शर्म करया कर। किस बात की शर्म करूं? और कौन सा बेशर्मी आला काम कर दिया मन्नै? यो बेशर्मी आला काम कोनी तो और के सै? गेट बंद करके भी बैठ सका है तू। आणिये जाणिये देखैं के कहैं, नई नवेली बहू आड़ै बैठी सै। ये सोच छोड़ दे माँ, ये पाछली लुगाइयां की सोच होया करती। इब का जमाना बहुत बदल रहा है। बेटी, जमाना बदल रहा है तो जमाना का हम ना बदलां? तो हम तो बदलांगे, थम ना बदलो। तू गेट बंद करके बैठ जाया कर, मैं तेरे ती नाटूं माँ? ये तो मेरे तै ऊपर हो जाएगी के तू? जब मैं गेट खुला कोनी छोड़दी बे, तो तू खुला छोड़ के बैठेगी? हाँ, क्योंकि पुराणे टाइम की माणस तू ए है, मैं कोन्या। अर ना मैं चालूं उन रीति रिवाजां पे। म्हारे गैल चालणा पड़ेगा। क्यों चालणा पड़ेगा? कोई जबरदस्ती है? हाँ, तो भीतर रह्या कर। क्यों रह्या कर भीतर? मतलब है? क्यों रह्या कर? जड़ै मेरा जी करेगा उड़ै बैठूंगी, घर मेरा भी। बैठेगी, किस तरह बैठेगी? माँ, मेरे ऊपर ज्यादा चिल्लाण की जरूरत ना है। आंगली नीचे। आंगली नीचे तो तू भी जबान धीरे कर ले। तू के कुत्ती हूँ मैं? बोलणा सीख। तू बहुत फालतू बोलण लाग रही माँ, इतनी तो बातें ना कही मन्नै किमे। तो तू को के बोलण लाग रही? अच्छा, औरां की बहू ना देखती तन्नै? इंस्टा पे भी वीडियो बनावै है, और भी चीज है, वे लक्षण तो ना करती। ये तो वे भी करण लाग जाएगी। तो करण लाग जाऊंगी। मेरे मुंह पर बोलण लाग रही। मेरा जी करेगा तो करण लाग जाऊंगी। नू किस तरह जी करेगा? मेरे कानी ये घुर्रे काढ़ काढ़ बात ना करे माँ, समझ गई? तू भीतर हो ले जा। बुढ़ापा में क्यों अपणी रोटी खुंदवावै है? अच्छा। हाँ। रोटी की भी धमकी दे के? द्यूं हूँ, जब पो के खुआऊं, गेरूं गेठुआ मैं तो धमकी तो द्यूंगी। तो रोटी के पड़ोसियां के खाण जांगी मैं? तो बस तो फिर। हैं? आंगण में बैठण तै पड़ोसियां के ना जाऊं, अपणे घर में बैठूंगी। नहीं बैठणा, गेट बंद रखा कर आगे तै। मन्नै नू चिल्ला के बोली है ना, तो आगे तै मैं गेट खोल के ही बैठूंगी। खोलिए दिखा। कर लिए जो करना है। कर लिए जो कुछ करना है, बस यो ए सिखाई सै। कर लिए जो कुछ करना है। उरे दे पर। क्यों? रुपया का लेके दिया था, अपणे घर तै ल्याई हूँ। फिर घर तै ल्याई है तो उन घरक्यां नै ले आज। के? पूरा करूंगी फोन, क्या खातर कर देना बंद, किमे ना बधै तन्नै। चली जा, क्यों दिमाग ना खागी? माँ। हाँ भाई। आ रहा है माँ। के कहा? कित सै माँ? वा तो ऊपर नै गई सै, कपड़े धोंदी होगी ऊपर। ठीक सै, उसका भरोसा कोनी, आ जाएगी, सुणते कहेगी, दोनों माँ बेटा चुगली करें हैं, अर फिर लड़ पड़ेगी। तन्नै बता माँ, मन्नै तो आज उसके बराबर की बोलै थी। तो भाई एक बोले, उसने चार जवाब दे दी। और के करूं भाई मैं, नू बता। तो माँ, यो रास्ता चुन्या तन्नै? अरे तो मेरा तो कई बै दिमाग खराब हो जाए यार, तो उसने तो सोचनी चाहिए, मेरी सासू बोल रही है, के कहे। माँ, भीतरले कमरे में बैठा था मैं, मन्नै साफ साफ सुणै थी, बाहर में कोई जांदा होगा, उन्नै ना बेरा पाटता होगा। बेरा तो पाटा ही है बेटा, इब वो गाल में बैठी मेरा छो उठ गया। ए माँ, इब तेरा छो उठ गया? जब मैं इसने धमकाया करता, मेरे तै के बोली, भाई घर उजड़ जाएगा, थोड़ा धीमा बोल्या कर। के करूं भाई मैं, मेरे बस की बात कोनी, देख या स्यामी बोल रही थी मेरे। तो माँ, मेरे भी बस की बात कोनी थी, जब तू ज्ञान क्यों दिया करती? मैं ज्ञान नू दिया करती भाई, घर खराब होगा अपना। अच्छा माँ, मन्नै खुद बोल्या करती, लड़ाई मन्या, इसने किमे कह मन्या, प्यार तै समझा दे। आज तो उसने वे काम तू करण रही है। भाई, मेरे बस तै बाहर होगी आज, मेरे बस की बात ना रही, नू कर करके आंगली करे मेरे कानी। और मैं बोली, ये फोन दे। क्यों दूं? मेरे बाप का तै ल्याई। फिर बाप का तै ल्याई तो तू नू गली में बैठ के फोन करेगी, बाहर ना माँ, भुगतनी पड़ेगी। भुगतनी तो पड़ेगी, तो मैं के नाटूं सूं भुगतण तै? ठीक है माँ, ना कर, और ये होने जाग जाएगी। इब देख, ये कुत्ता हिला रखा है। बिना काम का हिला रखा, सारा बाले बाल कर दे है। इसने रखा है। मन्नै तो सारा तो बैठा है। कई बार तो उल्टी लागण नै हो जाए भाई मेरे तो, और सारा बाल चिप गए थे इब भी। वा किसे कोनी सुणे, लेकिन माँ तू आगे ध्यान रखिए। ठीक सै भाई, मैं तो ध्यान रख तो पड़ते कोनी। ना मेरे के पड़े हैं भाई, मैं रुई लगा लूं मेरे कानां में। और उसने ज्यादा काम की ना कहा, अगर अपना मर्जी तै किमे करे तो ठीक सै, ना तो भाई बात सै माँ तू देख लिया कर, कलेश तै बच जावांगे। काम की ना कहो तो भाई, मेरे गोड्डे में दर्द रहे, मैं धोऊं कपड़े? तो माँ, मैं ये वो आप आपके कपड़े लेगी है। माँ, मैं बात कर लूंगा, वो नौकर चाकर लगा लेंगे। पर कलेश कोनी चाहिए। कलेश करके राजी कोनी भाई, आधी हाण तो मैं तन्नै कहूँ कोनी। के बेरा के के सुणा ज्या है। परसूं तो नू बोली, रोटी भी अपणी ए छोड़ दी, आटा पो ले अर खा ले। के मतलब होया भाई यो? माँ, जो तू मेरे ते बात बता रही है ना, इनकी जरूरत उड़ै होया करै, जड़ै इंसान नै बेरा ना हो, मत जाणू होगा किसी है। बेरा है, थोड़ी बहुत बोल की बुरी है। प्यार तै तू कहेगी ना, सारे काम कर देगी वा। इब मैं किमे प्यार तै कहूँ तो कर दे है, ऐंठ के बोलूँगा ना, करे ही कोनी। इब तो उसका बराबर होण लागी ना, तो और चिड़न लागी तेरे ते। अपना ढंग तै बोल्या कर, मान जाएगी। भाई, मैं तो बोलण की टाल कर दूंगी, किमे करेगी तो कर लेगी। उल्टी खोपड़ी हो रही थी, बोलने की टाल कर दूंगी। और के कहूँ? माँ, प्यार तै बोल ले, बोले बोलने की टाल कर दूंगी। मेरे काम की कही ना, वा खाण नै भाजै मन्नै। मन्नै कह दिया कर माँ, मैं कह दूंगा। ठीक सै भाई, मैं तन्नै कह दूंगी। ठीक है, कर ले माँ आराम। मन्नै क्यां नै राड़ मचाणी भाई, तम राजी रहो दोनों जणे। मन्नै रोकेगी फोन चलाण तै। नू ना बेरा, सुण लेगी बढ़िया बढ़िया उल्टी मेरे पे। दिमाग खराब कर दिया। नैना का फोन। हेलो। हेलो, नमस्ते भाभी। नमस्ते। ठीक हो? ठीक कैसा, और हमारा गोली लग गई थी। न्यू क्यूकर बोला भाभी, मन्नै बेरा है, आज भी तेरी मजाक करण की आदत गई कोन्या। हाँ, हाँ, तू मेरी साली लाग जो तेरी गेल्या मजाक करूंगी। वो तो मन्नै बेरा भाभी, मैं न्यू कहूँ थी, मैं घर नै आऊँ और मेरा जी कर रहा है। इब्बे तो आई थी, फिर जी कर गया? ईब कित आई थी भाभी, राखियां पै आई थी। फिर मैं भी राखियां पे गई थी अपने घर नै, मेरा तो जी ना कर रहा। तो भाभी, मेरा तो जी करे है ना, तेरे तै मिलण का, मेरे भाई तै मिलण का, मेरी माँ तै मिलण का। हाँ, नू बोल ना, माँ तै मिलण का, चुगली चाटे करण का, और भाई भाभियां तै तो किस तै मिलण का जी करे है? ना भाभी, नू ना कह, मन्नै बेरा तू मजाक करे, मैं नू ए कहूँ थी मैं आऊँ हूँ। हाँ तो आ जा, मेरे तै बूझ के क्या होगी, मैं के धक्के मारूं तेरे? आवेगी तो आवेगी। नैना फोन। हेलो। हेलो, ठीक है भाई? हाँ, मैं तो ठीक हूँ, अपनी बता। मैं भी ठीक हूँ भाई। मैं नू कहूँ थी, आज तेरी छुट्टी है? छुट्टी तो कोनी है बेबे, क्यों है बता? कुछ नहीं भाई, मेरा जी कर रहा था आण का, और तू लेण आ जाओगा या बस में आऊँ? आ जाएगा, कोई बात कोनी, मैं फोन मार दूँ अड़ै तो। छुट्टी कर लूँगा। ठीक है भाई, एक बात बता, माँ की और भाभी की कुछ बात होगी घरां? ना, बात क्या होती है? बेरा नहीं, मन्नै भाभी धोरै फोन करया था और वे बोले थी। ये तो उसकी आदत हो, मन्नै नू बोले जा है। देख ले भाई, बता दिए कदे मैं आऊँ और पहले तै कलेश हो रहा हो, मेरा ए पाछै और हो जावे। ए ना ना, इसी कोई बात कोनी, तू आ जा ना, मैं लेण आ जाऊँ तन्नै। ठीक है भाई, और आज ही आ जाइए, मेरा जी कर रहा है आण का। ठीक सै, इब्बे चालूं। ठीक। इस फोन का ही बांडा छोड़ दिया कर थोड़ा बहुत देर। के बात है, माँ कन तै उठ के आए है के? माँ कन तै उठने का कौन सा मतलब है इसमें? और जिसी माँ बात करे, उसी तू करण लाग रहा है। तो माँ ने जाम ना रखा मैं। फिर भी एक से गुण ना ले, ना घर उजड़ जाएगा। हाँ, तेरे लिए ले लूँ। ना, मैं तो ना कहती, मेरे लिए गुण ले, और सबके बस की बात भी कोन्या। हाँ, छोड़ इन बातां नै, मैं नैना लेने जाऊँ मैं। आवेगी के? तेरे के दिक्कत है? ना, मेरे के दिक्कत होती, मेरे के आगा का खा। हंस के है। हाँ, फिर नू करियो, इबकै घर भी ले जाएगी गेल्यां। हाँ, घर उसका सा तो ले जाएगी। तो अपने घर ना जांदी? ना, उसकी ढाल ना जांदी दूसरे तो दिन। वहाँ कौन सा दूसरे दिन आवे है? और? कदे कदाऊ की बात सै। अच्छा, रक्षाबंधन पै आई थी, रक्षाबंधन पाछै मैं कद जाया अपने घर नै? तै तो बात भी ना करे उसतै, तोड़ी पड़ जाए तेरे, और वह घर नै भी नहीं आ सकती। के बतलाऊं तो के बात करूं? के किमे हो रहा है उसका? माँ तो मिल जाएगी। ठीक सै, माँ नै गेले ले जाओ, इतना एज है तो हम के नाटां। हाँ, घर नै ले जाओ, माँ नै भी ले जाओ, तेरी ये बात है। हाँ, ले जाएगी माँ नै, माँ में इतना एज है, दूसरे दिन घर छोड़ छोड़ आना पड़े। मैं तेरे तै बताण आया हूँ, मैं उसनै लेण जाऊँ। फिर मैं के तन्नै बांधूं? ये भी रामायण ना बना इस बात की। मेरे तै बताण का फायदा के है? वो तो मन्नै भी बेरा था इस बात का। फायदा तो किमे कोनी, सुणन नै मिली, वो मिल गई। ठीक सै, मैं जाऊँ। और हाँ, थोड़ा ढंग तै बोलिए। ढंग तै बोलण नै मैं गोली मारूं के? अक जहर फेंकूं बाहर नै? थम सब मन्नै थोड़ी कम समझाया करो, ज्ञान सै मेरे में बतेरा। वो तो हमने दिखण और जबान तो लक्षण है, जद बराबर लड़ाऊं हूँ। वो तो ठीक सै, कोई ना, वो लक्षण लक्षण जो भी है, वो एक आधा दिन रहे, थोड़ा शांत रहिए। ये बताऊं। तो कह दियो अगली तै, मेरे तै बोलण की टाल कर देगी, जब मेरा बोल्या इतना ही कड़वा लाग गया तो। वा तन्नै किमे गलत थोड़ी कहवैगी। तो मैं के गलत कह दूं हूँ? तो ठीक सै, सर पर ना चढ़े। सारा कुणबा एक सा पागल। आजा। हाँ, लाडो ए। नमस्ते, ठीक है? हाँ, ठीक है बेटी। और माँ, बाहर बैठी थी, बैठ जा। बैठ जा, मैं उरे बैठी थी बेटी। बाहर बैठा माँ, और कित बैठेगी बावली? भाई। क्या तो बाहर की भाई, घरां भी बैठ जाऊं, भीतर भी और बाहर भी, उरे मेरा डेरा सही हो। माँ की तो उल्टी बात। ए, मन्नै पंखा कोनी सुहावै, मन्नै या ताजी हवा अच्छी लागै बाहर की। असली बात या है नैना, माँ जानबूझ के आड़े बैठे हैं। माँ की जो ये सहेली सै ना, बुड्ढी जितनी भी है, वो आड़े तै लिकड़े हैं, उन्हें आवाज मारेगी, आड़े बिठा लेगी, टाइम पास हो जाए माँ का, ज्यां तै बैठा आड़े। सही कहो भाई, माँ के सच बतावे, नू बैठूं मैं बाहर, पंखे का बहाना हो जा रहा। ये तेरी भाभी के जोगी हो, तो मैं क्या खातर बाहर की लुगाइयां तै बोलूं? सासू बहू बतला लां अपना आराम तै। ठीक सै माँ, ये भी आई है, इससे के बात करे तू ही? ए माँ, क्या ना तू बैठते भाभी की बुराई करया करे ना, पीछे पड़ी रहा कर भाभी के। हाँ, अच्छी लागे ना तेरी भाभी, बड़ाई करण लाग रही है ना। तो भाई। बेरा पाट जा, नहीं रोओगे ना तुम्हें। भाई मैं जाऊँ सूं, भाभी मेरे तै नू बोली, रुक जा, ये तो बाकी है। मेरे 10 भाभी कोनी आंटी, एक ए भाभी है। वो एक के तेरा देख, तू बिठा दे तसल्ली थोड़ी देर में। देख लूंगी भाई, टेंशन ना ले तू तो। हमने टेंशन क्यों लेनी, तू ले टेंशन तो। मैं क्या? माँ, कह दे सुन कि मैं चाय पानी बना देगी। चाय तो बना देगी, फिर ठंडा बैग भर के भेजेगी, बाट देख तू भी। ए माँ, बैग की जरूरत कोनी, भाई बैठे हैं ना, आप करते हैं, मन्ने टेंशन ना। भाई बैठे, भाभी भीतर बैठी है। ए प्रिया, ए चाय बनाए, बेबे आ रही सै। माँ भीतरे तो है, उन्हें सारा बेरा ना, ना रही है और जानबूझ के ना आवे। काना में लीड लगा रही होगी, सुना के सुना। माँ, फिर तू भाभी के पीछे ना पड़ी रहा कर। तो एक काम कर फिर, सुन, आ रही है ना तू, जा म्हारी बना ल्या और तेरी बना ल्या, चा बना ल्या। हाँ, जा बना ल्या। देख ले। और देख भी आ के करा सै जा। तने बेरा ये माँ तो नहीं जब नाक पर धर धर के मारे है। कोई नहीं तो जा दे, बेरा पड़ जा, नाक पर धर के मारेगी, इतने कित पर धर के मारेगी। मन्ने तो न्यू कहे पाओगी, मैं काना में लीड ला रही, सुनी कोनी मन्ने। अच्छा, मन्ने लागे माँ तेरे काना में डाटे बोल रही है, माँ भी तो बोल रही होगी। हो जाएगी माँ की तसल्ली, देख कितनी बेर ले। सारी समझ में आ जाएगी भाई, रहेगी भी ना 20 दिन। भाई ना 20 दिन, 20 मिनट में रिजल्ट आ जाए आज। फोन करे पाओगी, ले जाऊँ मन्ने तो। मैं नू करूँ, फिर जाया हूँ, आधा दिन पड़ाई पे तो। कित जा क्या बेटा? अपने नौकरी पे जाऊँ और कित जाऊँगा? अच्छा, ड्यूटी पे जाओ, जा, जा, जा। और? ये तो लेट तो हो रहा। कह दियो उसने, चला गया मैं। कह दियो। भाभी। हाँ, ना की। ठीक है भाभी। हाँ, ठीक है सूं। मैं भी कहूँ, माँ इतने रुक्के मार लिए माँ ने, भाभी आ क्यों नहीं रही? मैं समझ गई थी कि भाभी चाहे तो काम करती पाओगी और चाहे सोती पाओगी। ना, रुक्के तो मैंने सुन गए थे, फिर के उठ के आऊँ, तो सै नहीं तू बाहर की बाहर जाओ थी, भीतर आओ और जब मिल लूँ। हाँ, चलिए तो ठीक है भाभी, कोई ना। और सासरे में सब ठीक सै? हाँ भाभी, सारे ठीक हैं। थम बताओ, राजी खुशी ने? हाँ, हाँ, राजी खुशी, जै तू रहण दे तो। क्यों ऐसा? और कौन सा, मैं तो मजाक करण की आदत है तने बेरा। और मौसी के गोड्डा में दर्द रहा करता इब सै आराम? हाँ, इब आराम है। के बात, काम भी करे जा, फिर भी आराम मिल गया? ना ए भाभी, काम तो सारा मैं ही करूँ, मेरी सासू कद करे है? के बात, आज उड़े नौकर छोड़ के आई है, इब दूसरे दिन तू उरा आ जा झोला ठा के, तो उड़े तो काम बुढ़ी ए करती होगी। भाभी, काम तो सारा मैं करके आई हूँ, और नू तो है नहीं, मैं 10-15 दिन रुक के जाऊँ याड़े, एक रात रुकूँ, अगले दिन चलिए जाऊँ हूँ। ना बेबे, आराम तै रुकूँ, भी तेरा भाई कह था आज, अक मेरी बाण का आगे घर कोन्या, 2 महीना, 6 महीना, साल, जब तक तेरा जी करे इतना डट, घर सै तेरा। ना भाभी, कित डट्या जावे है, तन तो बेरा है, उड़ा कोई भी कोनी करनी है। ए बेबे, बताऊँ, इसी सोच हो ना, तो नू दूसरे दिन आया भी ना जाने ना। भाभी, कित आऊँ दूसरे दिन, रक्षाबंधन पै आई थी, 5 महीने बाद आई हूँ। ले कोई ना, चाय बना के पी ली के। बस भाभी, मिल ली थारे तै, मैं तो जाऊँगी, चाय तो के पीनी। नहीं, इब्बे क्यां तै जा है बेबे, ढंग तै मिल भेंट, ना उनका नू हो जाएगा, भाभी तै मिलती ए चाल पड़ी, के बात किमे कह दी, मैं तो वहाँ बदनाम हो रही हूँ इस घर में, तने बेरा है। नू कर, चा पी लियो तो ठीक सै, ले कोई ना, मैं तो और सो लूँगी, और जे ना पियो तो मेरे ती भी दे जाइए एक कप, बना ले। ठीक है भाभी। ठीक सै बेबे। सारे पेडे सूख गए पानी बिना। माँ। हाँ बेटी। दे लिया पाणी? आई बैग बुग ठा के, के बात है? कुछ नहीं माँ, जाऊँ नी के इब, घरां जाऊँ। हाँ माँ। ये तो काल तो आई थी। तो माँ के होया, एक रात रुक तो गई। रुक तो गई, तेरी भाभी ने तो नहीं किमे कह दिया? माँ, जिसा इंसान होगा ना, उसी ए बात करेगा। बेटी, मैं भी ज्यादा कुछ नुए ना कहंदी, छोरा का घर उजड़ ज्यागा, म्हारा दोनों का कुछ ना जागा। ए माँ, क्यां नै घर उजाड़ना, मन्ने तो जा लेण दे घरां, मेरी सासू भी दुखी हो रही होगी। ठीक सै बेटा, तू तो जाएगी, अपणा घर संभाल, हैं? अर दाऊं इज्जत तै रहिए बेटी, सासू की सेवा करया कर, किमे कह दे ना तो बुरा कोनी मान्या कर सासू का। ठीक है माँ। हाँ? कोन्या मानूं बुरा। अर तू अपणा ध्यान राखिए, टाइम पे दवाई पाणी, रोटी राटी खाती रहिए, हैं? तू मेरी चिंता ना कर, ये मेरा तो बोल तो इसा ही हो गया, उसने सुहांदा कोनी मेरा बोल। तो माँ, तू भी थोड़ी आराम तै बोल्या कर, कोई बात नहीं। आराम तै के, अर मैं छोरा ने कह दूंगी ना तो घर में कलेश हो जाएगा बेबे, बिना काम ने। ना माँ, भाई ने ना कह्या कर, के छोटी छोटी बात भी भाई ने कहवै है, जितनी बात दबी जावै ना उतनी सही है। वो न्यू कह दे, तू मन्ने बता दिया कर, इसने ना किमे कह्या कर। कोई ना माँ, ठीक सै, ध्यान राखिए, मैं जाऊँ। चल, तन्ने उड़ै ताईं तो छोड़ आऊँ। अच्छा। क्या हो गया माँ? किमे ना। अच्छा, मेरे तै छुपावै है? के छुपाऊं? वाह माँ, जब माँ बेटा ने पहचान सके तो बेटा माँ ने पहचान सकता है? बता, के बात होगी? किमे ना, छोरी चली गई आज सासरे। चली गई? हाँ। मैं मखा इते आड़े किते जा रही है, दिखती कोनी, चली कुकर गई? को डटी ना, वा न्यू बोली, मैं तो जाऊँ मम्मी, मेरी सासू भी एकली है। नैना जा है माँ, तो मेरे तै तो बताओगे, फोन कर देंदे। तेरे तै के बताऊं बेटा, एक सेती तैयार होई सै वा, बोली जाऊंगी मैं तो। एकदम तै तैयार होई है माँ, तो किमे तो बताई होगी, अगला फोन आ गया, कोई इमरजेंसी आ गई, किमे तो बताई होगी। किमे कोनी आया, न्यू बोली मैं जाऊंगी, मैं के करूंगी रह के मम्मी। तो इसने किमे कही होगी उसते? भाई, इसका तो मन्ने बेरा कोनी, देख मैंने तो सुण्या कोनी रोला रपटा तो किमे। किमे न किमे नै, इससे पाणी मरता पावैगा। बूझूं मैं इसते। जाणा कोनी, कलिहारी ने किमे कह दिया, बस छोरी तो बता की कोनी। तो भाई तो कहूँ, कम से कम मिल के जावे, आई थी बेचारी, रुक के जाऊंगी भाई, ना करूँ उसते बात पर। ना बार ना, इसको गेल मैं छोड़ के आई हूँ उसने। ठीक सै माँ, मैं बात करूँगा। भीतर तै ना निकली, कर ले भाई। पूरे दिन सिंगारे करे जाइए। एक तो मेरे तै तरीके तै बात करया करो, कौन सा तरीका होया यो? तेरे तै तरीके तै बात करूँ मैं, और तू सबने खाण नै रहे। मैं किसने खागी? वा छोरी किस तरह चली गई? मन्ने के बेरा, पायां तै गई है। इतना मन्ने बेरा है। फिर मैंने वो तने किमे कही है? मैं क्यों किमे कहूंगी? मेरे सींग जाम रहे हैं? तेरी एक मिनट जुबान टिकली रहती कोनी, और तू ना कहवे। के बात? मेरी जुबान में स्प्रिंग घल रही है? जो मैं सारा दिन हूँ साफ साफ, उसका धोरै फोन मिला, उससे पहले बता दे, तने किमे कही है? मिला लो फोन ना, तुम्हारा कोई लड़ाई झगड़ा है ना किमे और, अपनी मर्जी तै गई है। और बढ़िया संभालन दो अपना घर। अपनी मर्जी तै आई कोनी, पहले मेरे धोरै फोन बढ़ाया उसका। अपनी मर्जी तै ही आई है। आप तो पहले मेरे धोरै फोन आया था, भाभी मैं आऊँ हूँ, न्योंदा ना दिया किसे ने उसका। तेरी जुबान इब्बे इतनी लिकड़ै है, उसके सामने पक्का किमे ना किमे बोल रही है तू। मान लो, जब बोल भी गई तो के बड़ी बात है? मान लो, अपणा मुंह तै बता ना, फेर बोली है किमे? कोनी बोली मैं। एक तो चिल्ला मन्या। चिल्ला के बात करोगे तो चिल्ला के जवाब मिलेगा। अच्छा, सुधार ले अपना रवैया। मन्ने सुधरण की जरूरत कोनी, अपने कुणबे ने सुधारो। मेरे कुणबे में कमी होंदी ना, तेरे बरगी टिक जांदी। इससे बड़ी कमी क्या होगी? ब्याही थी भाण दूसरे दिन मुंह ठा के उरै आ जा है। क्यों? तू खाण नै दे उसने, हैं? खाण नै दे के तू? बेशरम। बताऊं? बेशरम भी मैं? लगाम दे ले जुबान पे, बहुत हो गई है। उस दिन भी मन्ने तेरे तै कही थी, दोबारा मेरा हाथ ना लगा दिए। और आज फिर तन्ने उस रांड के कही। बताऊं? क्या बोले तू? रांड? जान तै मार दूंगा। बहुत हो गई है। सोचिए, तन्ने मेरे पे हाथ ठा दिया तो मैं शांति तै रह लेण दूंगी? तू नुए पिटेगी। रुक जा, तेरा इलाज करूंगा। खोल इन्हें, खोल। मैं इनको खोल, मैं बताऊंगा तने क्या कहती, न्यू जुबान चलेगी। खोल इन्हें, मैं इनको खोल एक बार। यार, यार, मैं बताऊंगा इसने आज। तै खोले कि नहीं खोले? तोड़ूं ना फिर मैं। खोलिए। इतनी हरामी है, भीतर जाके भी जुबान लड़ावै है। तै खोल दे ना। अक्षय, के बात सै बेटा, सारा घर सिर पर ठा राख्या है। बात ना हो माँ, वही जुबान, मन्ने पूछी नैना क्यों गई? उल्टा सीधा बोले है, तन्ने रांड बोले या। अरे बेटा, मन्ने तो कह लेण दे रांड, खामखा ही मर मरा जाएगी। मरा जाएगी, आज मैं मारूंगा, पांच सात तो बड़ी धर दी है, और धरूंगा इसके मैं। बेटा रहण दे रे, सारा का जेवड़े घलवा देगी या। मैं ना घलवाऊं, या फायदा ठा रही अपना। फायदा कोनी बेटा, मन्ने तो डर लागे सै इस लुगाई ते। कोई ना, लिकड़े पार आऊंगी, बाहर तो आवेगी ना, फिर बताऊंगा इन्हें मैं। बहुत राजी होगी होगी बुड्ढी तू तो। आई, मैं क्या राजी होगी? और मर जाती तो खुश होती तू तो घणी। ए बावली बेटी, मैं न्यू कहूँ क्यों घर में कलेश करो सो ए, मान जाओ ए बेटी। मैं कलेश करूँ हूँ? कलेश तो इब देखिए तू, इब होगा घर में। अरे इसा काम कर दूंगी, आगे तो ऊंची आवाज में बात करता भी डरेगा। हाथ ठाणा तो बहुत दूर की बात सै। बेटी, मैं समझाऊं थी उसने। तू समझावे थी? ए, तू समझाओ ना तो घर में एक काम में ना हो। मैंने घणा ही समझाया सै। बस ठीक सै, आज देखियो तेरी तो भी तो लल्लो ना डटदी, कित जागी? कित जाऊंगी क्यों? तेरे तै बूझ के जाऊंगी के? ए बेटी। अब तू बताओगी उड़े जाऊंगी? कोई ना, एक कलेश ने मेट्या करें। ये हाथ अपने बेटे आगे जोड़े, मेरे आगे जोड़न का फायदा कोन्या। तो तेरी भी तो लल्लो कोन डटदी। मेरी जबान ना डटती के? हैं? ठीक सै तो, जब मैं इतनी खराब हूँ, तो जो मेरा जी करागा ना, वो करूंगी। के छोड़ मेरा। आ जाओ साहब। आ जाओ, मारो, बुलाओ उनको, तेरी सासू ने बुला, कहा है। माँ, माँ। हाँ बेटी। हाँ भाई। यो के सै? तमने कौन दिख रहा केस है? राम राम जी। इसको मार पिटाई क्यों की तमने? मार पिटाई तो इसी कोई बात कोनी, इनकी छोटी मोटी बात तो सारी हाणे हो जाए जी। तो छोटी मोटी बात कर थाने पहुंच जाया करे साहब, थाम उनने बुलाओ। इन तै के बात कर? बुला, कहाँ? अक्षय, ए छोरा। आप आड़े किस तरह? बेटा प्रिया, बता मैं किस तरह? मन्ने बुलाए हैं। ये क्यों? मारपीट करोगे तो पुलिस का ही सहारा लूंगी। मारपीट करी है, तन्ने बेरा है, तो गलत बोलो थी, तो हाथ उठ गया। हाथ उठ गया? कमाल कर दिया, इसी के नौबत आ गई, मारपीट तक आ गई बात। आपने बताऊंगा ना। हाँ, मन्ने बेरा था। साहब कई दिन मनाते हैं, दोनों माँ बेटे बदल जाएंगे आपने देखते ही, क्योंकि पुलिस आला था तो सब डरे हैं। सही बात है। नहीं तो हाथ क्यों उठे इनका? इनका जबान कोनी, अगर मैं गलत बोलूं तो ये भी गलत बोल जाओ। प्रिया, थोड़ी तो शर्म कर, गलती भी तू करे और रोवे भी तू। घणा स्याणा ना बणे, गलती ये एकली कोनी, गलती थारी भी सै। और थाने में चालोगे ना जी, बेरा पाट जा तुमने। तो हाँ जी, मारना म्हारी गलती है, मारनी नहीं चाहिए थी। पर बाकी आगे तो मैं तो नहीं मारूंगा, पर मेरा एक फैसला और है। या मार पिटाई कब तक सहन करेगी? सही कहे है बात, म्हारे बरगे जल्लाद इंसान सुधर नहीं सकते, तो मैं इससे तलाक लूंगा। अरे, तलाक ताई की बात आ गई बेटा, के बात सै, के लड़ाई सै? माँ, एक मिनट रुक। पर तलाक किस तरह हो जाएगा? मैं ना लूं तलाक। क्यों ना हो जाएगा? आज तू गई थाने में, कल फेर मारूंगा, फेर थाने में जागी। कितने दिन तने बचा लेंगे? जान तो मार देंगे इतना में। पर मन्ने तलाक ना लेणा, तलाक की तो कोई बात ही ना थी। छोटी मोटी बात तो सब घरां में हो जाया करे। हो जाया करे प्रिया, कितनी बार मारी इसका नाम? ये बता रही, पाँच सात बार पहले भी मारी है आपने। जब पाँच सात बार मार के ना सुधरे, इब इसने आस सै, ये मैं गलती मांग लूंगा, फिर मार दूंगा। है कोई इसकी? बता। साहब, मन्ने तलाक ना लेणा। पर मन्ने लेणा है। ठीक है बेटा, ये दरिंदे कदे नहीं सुधरा करें। इब अपना खुद मुंह तै बोलण लग रहा है, मैं तलाक दूंगा, तो के परेशानी है फिर? बेटा, पैंडा छुटा है, छुटवा ले, बढ़िया रहेगा। पर साहब, इनकी कोई गलती कोना किसी चीज में। हाँ। म्हारी गलती कोना, थाना में चली गई। अच्छा, गलती इनकी कोनी, तो थाना में क्यों गए आप? हम बेवकूफ सां के? म्हारी गवर्नमेंट ड्यूटी में तुम परेशान करण लाग रहे हमने। साहब, मैंने सोची केस कर दूंगी तो ये डर जाएंगे, दब के रहेंगे मेरे तै। अच्छा। मैं उल्टा बोल्या करती, मेरी जबान कंट्रोल में ना थी, सारी गलती तो मेरी है। झूठा केस कराओ है? इंस्पेक्टर साहब, जो बात थी वा मैंने आपको बता दी। इब आपने जो सजा देनी है वा दे दो, पर इन तै कुछ ना कहियो। फिर थाना रिपोर्ट क्यों लिखवाई? बता तो दी। जनाब, खाली गलती इसकी कोनी, गलती सरकार की भी है, जो लेडीज फर्स्ट कर दी, किमे भी कह दे हैं, वा बात मान ले हैं। तुम्हारे जैसे लड़कियों के कारण ये पूरा समाज, ये पूरी सरकार, ये पूरी पुलिस बदनाम है। अगर तुम सही रहो ना, अगर सही रिपोर्ट दे हमारे को, यहाँ तक हमारे को नौबत नहीं आए पहुंचने के लिए। गलती इनकी कोनी, गलती तेरी है। ठीक सै? अच्छा जी, राम राम, मैं चलूँ। ठीक है सर। माँ, माफ कर दो। सुणे के माँ? बेटी, माफ तो कर द्यांगे, फेर माफ करण के काम नहीं करे तन्नै, म्हारी तो जमा इज्जत तार दी, हैं? माँ, माँ। थाने में जाण की तन्नै के जरूरत थी?